بات 12 जो खुलासो। लफ्जी मीनिंग है 2 से 12, जबकि इसको हम महाव्रतन कहेंगे 1 और 11। अरशद ऐं सलीम पाण मां दोस्त थिया। अरशद और सलीम आपस में दोस्त थे। बनिए गॾु मैट्रिक पास कई। दोनों ने मिलकर मैट्रिक का इम्तिहान पास किया। मैट्रिक पास करे अरशद त शहर पढ़ण हलियो वियो। मैट्रिक पास करने के बाद अरशद तो शहर पढ़ने के लिए चला गया, पर सलीम जी घरो हालत उनके वधीक पढ़ण न ॾिनो। सलीम के घर की हालत ने उसको मज़ीद पढ़ने ना दिया। अरशद पढ़े वॾो इम्तिहान पास करे। अरशद ने पढ़ा और बड़ा इम्तिहान पास करके वॾे ओहदे तां पहुतो, बड़े ओहदे पर पहुंचा। ऐं सलीम पंहिंजे पीउ सां बनियूं संभालण लॻो और सलीम अपने वालिद के साथ मिलकर खेतों की देखभाल करने लगा। अरशद जी बदिली थींदी रही। अरशद का तबादला होता रहा, पर उहो जिते बि वेंदो हो, लेकिन वो जहाँ भी जाता था, उतां पंहिंजे नंढपण जे दोस्त, वहाँ अपने बचपन के दोस्त सलीम खे बाक़ाइदी ख़त लिखंदो रहंदो हो। सलीम को बाक़ायदा ख़त लिखता रहता था। नेठ आख़िरकार अरशद जी बदिली पंहिंजे ई ज़िले मां थी। अरशद का तबादला अपने ही ज़िले में हो गया। वो कुझु दिन बाद पंहिंजे ॻोठ वियो, अपने गांव गया ऐं सिधो और सीधा सलीम जे बनियनि ॾांहुं हलियो वियो और सीधा सलीम के खेतों की तरफ चला गया। अरशद जीअं उते पहुतो, अरशद जैसे ही वहाँ पहुंचा, त उते वीरानीअ खां सवाइ, तो उधर वीरानी के अलावा कुझु बि कोन हो और वहाँ कुछ भी नहीं था। जॾहिं हू सलीम जे घर पहुतो त, जब वो सलीम के घर पहुंचा तो सलीम अरशद खे ॻोठ जी बर्बादीअ जो अहवाल ॿुधायो। अरशद ने गांव की बर्बादी का हाल बताया ऐं चयो और कहा त ॾाड़ेलियनि जे करे, यानी डाकुओं की वजह से, माण्हुनि जी चींहनि तां मुर्क गुम थी वई आहे। लोगों के चेहरे से हंसी गायब हो गई है। अरशद दिलि ई दिलि मां, अरशद ने दिल ही दिल में पंहिंजे ॻोठ खे मुकमल तबाही, अपने ॻोठ की मुकमल तबाही ऐं बर्बादी और बर्बादी खां बचाइण जो, को बचाने का।